मोट्यारां, आज रे कलयुग रे मायने बे घरां की धूड़ हो री है, जका घरां के मायने फफूंदा आई परी पंचायती करे। बे फफूंदा पंचायती करे, जका की घर के मायने तो इज्जत जूती जेड़ी कोनी, और बे लोग आय परा भला घरां के मायने पंचायती करे। पछे भला घरां के मायने धूड़ उड़े, जणा बे फफूंदा बारे जाय परा मार्केट में प्रचार करे के देख, घणा फाटता, अबे धूड़ उड़ रही है। तो मोट्यारां, यदि थाके घर की, यदि कोई आपां रे घर की कोई धूड़ हुए, तो इमें हामला री गलती कोनी, गलती आपां री है, क्योंकि जका लोगां री इज्जत बाजार में कांई घर के मायने जूतों भूंडी होयोड़ी है, घर की लुगायां बेने ठोके, घर की लुगायां बेने गाळ्यां काढे, टाबर टूबर बेने कीं गिणे कोनी, भाईपो बेने कीं बख्शे कोनी, और बेने थे बैठा है परा थाके घर के मायने पंचायती करो, जणा थाकी धूड़ कांई, हाल तक तो धूड़ ही उड़ी है। देख्या राखो, पापो कट जाई, समय रहता समझ जाइजो मोट्यारां। राधे राधे।